हाय। पंडित जी, और बताइए घर पे सब ठीक बा? हीर, मुश्किल दो तरीके के होखेला। एक जे हमनी के रुला देवेला और दूसर जे हमनी के लड़े पर मजबूर कर देवेला। हम मुकाबला करे पर यकीन करीले, यही खातिर औरों से अलग बनी। बात तो राउर ठीक बा, लेकिन हमरा के एजा बुला के अचानक ये सब काहे कहता नहीं? काहे कि जे हम तोहरा के देखावे जा रहल बानी ओह खातिर बहुत हिम्मत के जरूरत पड़ेला। आंसू न। हाँ, बाकी ऐसा का भइल? तो खुद देख ला। जब शेर के भूख लगेले और खाए खातिर शिकार ना मिले तो अपना बच्चा के भी खा चला। दरअसल तोहार जे भाई बा वो सिर्फ पब्लिक में अच्छा आदमी बने के नाटक करेले। असल जिंदगी में वो क्रिमिनल बड़े, वो अच्छा आदमी नहीं क्या होन, वो बहुत बुरा आदमी होन। हम तोहरा के एगो बात बतावे के चाहता नहीं। तोहार भाई ही तोहार जान के दुश्मन बड़े। हमारे बाबूजी एनजीओ खातिर जो जमीन देले रहे, वो जमीन के तोहार भाई ही बजरंगी से मिलके बेच दिल। तू जवन भी फैसला ले बा, हम तोहरे साथे बानी और हम तोहरा संगे खाली साथ फेरा नहीं लेवे के चाहत। तोहरा साथे हर कदम पे कदम मिला के चले चाहत नहीं बद्री।